अभी आप लोगों ने सुण्या होगा, हरियाणा में लोहारू तहसील में एक केस हुआ हमारी मनीषा बहन का, सुण्या सै? सुण्या होगा। कितनी गंदी, कितनी घटिया हरकत थी वो। एक भाई अपणी बाहण नै तो समझावैगा, ए बेबे, देखे पल्ले बोच के चालिए, नीची नजर करके चालिए, लेकिन वो ए भाई दूसरां की बाहण नै गंदी नजर तै देखैगा। आप लोग ये सोच रहे होंगे, या छोरी इस मंच पर खड़ी हो गई, इसी सी बात क्यों लाग रही है? भगवान ने मुझे थोड़ी सी कला दी है, तो मेरा ये कर्तव्य बनता, मैं अपनी कला के माध्यम से मेरे समाज को, मेरे भाइयों को जागरूक करूं। मन्नै ज्यादा ज्ञान नहीं सै, ये बात भी मैंने चाचे ताऊओं से सीखी है। अगर हम अपने समाज की चर्चा नहीं करेंगे, अपने समाज की बुराइयों पर आवाज नहीं उठाएंगे, तो भाई पाकिस्तान आले कोनी आवैं उठाण। यही मौका हमारे पास, यही मंच है, इसी मंच पर हम अपने समाज को सुधारने का, जागरूक करने का काम कर सकते हैं। एक भाई अपणी बाहण पै उस्से कलाई पै तो राखी बंधवावैगा और उसी कलाई से दूसरां की बाहण बेटी के साथ गलत करता है। मैं पूछना चाहती हूँ, ये दोगलापन क्यों है? अरे दीवे तळै अंधेरा क्यों राखो सो? जे अपणी बाहण खातर शेर बण सको, दूसरां की बाहण खातर कुत्ते मत बणो मेरे भाई। जितनी इज्जत थमनै अपणी प्यारी लागै सै, इतनी इज्जत दूसरां नै भी प्यारी लागै सै। न्यू कह्या करैं, बाहण बेटी तो सबकी एक सी होया करैं, लेकिन बहुत सारे दरिंदे ऐसा पैदा हो गए, अपणी बाहण नै तो बाहण समझैंगे, लेकिन दूसरां की बाहण नै तो और ए किमे समझैं सैं, वा तो सूनी हांडै सै। गलत बात। सबनै अपणी इज्जत उतनी प्यारी हो सै। इस रचना में उन भाइयों पर, उन लड़कों पर कड़ा कटाक्ष, जो अपणी बाहण नै तो बाहण समझैं, लेकिन दूसरां की नै और ए किमे समझैं। ध्यान से सुनना मेरे भाइयों, आपके लिए गा रही हूँ, एक एक बोल ध्यान तै सुणन का सै, न्यू नहीं एक कान तै सुण के दूसरे तै काढ दो। ध्यान से सुनना है क्या लिखा है। लिकड़ै बाहण किसे की घर तै, देखैं जो भी बुरी नजर तै। एक सवाल मेरे भाइयो, थारे तै मेरा रे। धरो हाथ अपणी छाती पै, फिर पाटेगा बेरा रे। भैया, भाई साहब, आधा बढ़ा लो। आओ, ध्यान से सुनना एक एक बोल। लिकड़ै बाहण किसे की घर तै, देखैं जो भी बुरी नजर तै। लिकड़ै बाहण किसे की घर तै, देखैं जो भी बुरी नजर तै। अरे एक सवाल मेरे भाइयों, थारे तै मेरा रे। धरो हाथ अपणी छाती पै, फिर पाटेगा बेरा रे। धरो हाथ अपणी छाती पै, फिर पाटेगा बेरा रे। ओ कुल की इज्जत बाहण बताई, उसनै समझाओ सो भाई। कुल की इज्जत बाहण बताई, उसनै समझाओ सो भाई। हे रहिए पल्ले बोच सोच के, धरिए कदम सदा मां जाई। यो सै थारा रूप कुड़ाळा, खुद राखो भीतर में काळा। यो सै थारा रूप कुड़ाळा, खुद राखो भीतर में काळा। अरे जाण बूझ कर रे सो दीवे तळै अंधेरा रे। धरो हाथ अपणी छाती पै, फिर पाटेगा बेरा रे। धरो हाथ अपणी छाती पै, फिर पाटेगा बेरा रे। जितनी प्यारी एक भाई नै अपणी बाहण लागै सै, उतनी प्यारी दूसरयां नै भी लागै सै। मेरै तो एक बात नहीं समझ में आती, जब म्हारी बाहण किसे और के घरां बहू बण के जावै सै अर दूसरयां की बाहण म्हारे घरां बहू बण के आवै सै, तो फर्क कित रह गया? बताओ, कहाँ है फर्क? अपणी बाहण नै तो न्यू समझावांगे, बेबे, नीची नजर करके चालिए, कदे कोई ऐरा गैरा तन्नै तक ले, अर खुद नुक्कड़ां पर खड़े होके उनके साथ गलत बदतमीजी करते हैं। समझणी नै तो सिर्फ एक इशारा ही काफी होया करै, फालतू थूक भी लेण में कोई फायदा नहीं। मेरे भाई बैठे होंगे, आप लोग समझ गए होंगे सिर्फ इतनी बात से। नंबर 2 पर क्या लिख दिया? हो जितनी थमनै लागै थारी, उतनी सबनै इज्जत प्यारी। जितनी थमनै लागै थारी, उतनी सबनै इज्जत प्यारी। अरे बेटी बहन एक हो सबकी, मतना समझो न्यारी न्यारी। म्हारी बहन बहू बन जाती, बहन किसे की म्हारै आती। म्हारी बहन बहू बन जाती, बहन किसे की म्हारै आती। अरे समझणिए नै एक इशारा होवे भतेरा रे। धरो हाथ अपनी छाती पे, फिर पाटेगा बेरा रे। धरो हाथ अपनी छाती पे, फिर पाटेगा बेरा रे। बहुत बढ़िया। हो जो भी हो सै सच्चा भाई, कोन्या चले कुबध की राई। जो भी हो सै सच्चा भाई, कोन्या चले कुबध की राई। फिर लिहाज शर्म की लाग जगत में, समझदार के खास बताई। के मूरख का हो समझाणा, हो सै रेल में ऊँट चढ़ाणा। के मूरख का हो समझाणा, हो सै रेल में ऊँट चढ़ाणा। अरे सोच समझ चालणिए का ना झुकता चेहरा रे। धरो हाथ अपनी छाती पे, फिर पाटेगा बेरा रे। धरो हाथ अपनी छाती पे, फिर पाटेगा बेरा रे। हो रामधन जोश गात में भरिए, कड़वा सच कहते मत डरिए। रामधन जोश गात में भरिए, कड़वा सच कह दे मत डरिए। अरे तेल जिसे छींटे लागेंगे, सुन के बात तेरी पग सरिए। यो सै ओम गुरु का नारा, फलियो धर्म सनातन म्हारा। यो सै ओम गुरु का नारा, फलियो धर्म सनातन म्हारा। अरे लिखिए बोल ठेल हो नाम उजागर तेरा रे। धरो हाथ अपनी छाती पे, फिर पाटेगा बेरा रे। धरो हाथ अपनी छाती पे, फिर पाटेगा बेरा रे।